सांस्कृतिक सेवानिधि ट्रस्ट અને વિશ્વનાથ વેદ પાઠશાળામાં આયોજિત આ સુંદર મજાની 84 બેઠક જેને હવે આપણે ચુંદડી મનોરથ તરફ પ્રયાણ કરશું એની પહેલા તો આજ તમને બધાને જાણ જ છે પણ છતાં જે યજમાનો આવ્યા છે એને કદાચ જાણ ન હોય એટલા માટે મારે જાણકારી આપવી જરૂરી છે કે 2016ની અંદર આ વિશ્વનાથ વેદ સંસ્કૃત પાઠશાળાની સ્થાપના થઈ। પૂજ્ય બાપજીએ જીવનની અંદર જે પણ વસ્તુ કથાના માધ્યમથી જે પણ એમના જીવનમાં આવી એ સંપૂર્ણ આ વિશ્વનાથ વેદ પાઠશાળામાં અર્પણ કરી। તમામ મનોરથી યજમાનો દ્વારા આખું સંકુલ તૈયાર થયું। આ 6 વર્ષ પૂરા થઈ, 6ઠું વર્ષ આ પાઠશાળાને છે અને ખુશી એ વાતની છે કે આ 6 વર્ષની અંદર 3 વર્ષ એવા આપણી આ પાઠશાળાના ગયા કે જે આ વેદ પાઠશાળાની અંદર જે વિદ્યાર્થીઓ ભણ્યા એનો આખા ગુજરાતની અંદર પહેલો નંબર વિદ્યાર્થીઓનો આવ્યો છે। આ ભલે આપણે કદાચ ખબર ન હોય, સ્કૂલનું ધ્યાનમાં હોય કે આ સ્કૂલમાંથી આ વિદ્યાર્થી અહીંયા આ નંબર આવ્યો, પણ વેદ એ આપણું મૂળ છે। જેમ કીધું ને કે મૂળ એ દેખાય નહીં, એમ વેદ મંત્ર સાંભળવાના હોય, ખાલી સાંભળીએ ને તોય આપણું કલ્યાણ થાય। અને આ જેટલા બટુકો પેલો આપણી ભાષામાં કહી તો પેલો કેમ્પ એ 6 વર્ષનો પૂરો થયો ને અહીંયાથી 25 થી 30 વિદ્યાર્થીઓ 6 વર્ષનો અભ્યાસ લઈ અને ભારતના ખૂણે ખૂણે નીકળી ગયા અને હજી આગળ 12 ધોરણ પછીના જે યુનિવર્સિટીમાં જઈને વિદ્યા ગ્રહણ કરશે। આ વર્ષે અનેક નવા બટુકો આવ્યા છે, એમાં અમુક જૂના વિદ્યાર્થીઓ પણ છે, મેં તમને જાણ કરી હતી। તો એ એટલા દૂરથી, આપણે તો આજુબાજુના ગામમાંથી ને શહેરમાંથી તો દૂર દૂરથી આવ્યા જ છીએ, પણ એની સાથે જે અમારા ભાગવત પૂજ્ય બાપજીની કથા કરી, પૂજ્ય નરેશભાઈની કથા કરી, એવા ભારતના ખૂણે ખૂણેથી બધા યજમાનો આવ્યા છે। અને એ આ વેદ પાઠશાળામાં ખાલી સાંભળીને કે આ પાઠશાળા અહીંયા બની છે, બાપજીના અથાંગ પ્રયાસોથી અહીંયા દુનિયાના ખૂણે ખૂણેથી બધા આવે છે, તો અમારો એ ધર્મ છે કે ગુરુ પૂર્ણિમાના મહોત્સવમાં અમે જઈ અને આ કાર્યનો અમે લાભ લઈ। અને જો અહીંયા આવતા હોય અને જો આ બાળકો જે બ્રાહ્મણ બટુક છે, તમને કહી રાખું 10 વર્ષના બાળકથી અહીંયા પ્રવેશ થાય છે, 5મું ધોરણ પાસ કરી અને હજી હમણાં કીધું ને વહુજીએ કે બાળકને નાનપણથી જો એ વિદ્યા મળે ને તો પછી ક્યાંય ભવિષ્યમાં વાંધો ના આવે। અત્યારે જેટલા બાળકો છે એમાં આપણા ગુજરાતી જ છે એટલું નથી, પણ ભારતના ખૂણે ખૂણે મધ્યપ્રદેશથી, ઉત્તર પ્રદેશથી, મુંબઈથી અને ઉત્તરાંચલથી બધી જગ્યાએથી આ વિદ્યાર્થીઓ આવી અને અહીંયા વેદ અભ્યાસ કરે છે। અને આ બાળકોએ આવેલા તમામ જેટલા છે એમના માટે એક બહુ સુંદર વસ્તુ તૈયાર કરી છે। અને આપણો ધર્મ પણ છે કે અહીંયા આવ્યા તો જે સ્થાનમાં આપણે આવ્યા છીએ એ સ્થાનનું આપણે મહત્ત્વ સમજીએ અને અહીંયા શું ભણાવવામાં આવે છે, બ્રાહ્મણો બટુકો શું કરે છે, એ 10 મિનિટ માટે તો એ વસ્તુ આપણે જાણવી જોઈએ, સમજવી જોઈએ। તો એમાં આજે બાળકોનું, બાપજી કહે ને કે બાળકોનું ઘણતર જો કોઈ કરતા હોય તો અમારા બંને ગુરુજી છે અહીંયા, વિજય ગુરુજી અને રાકેશ ગુરુજી, તાળીઓથી વધાવજો। અને એમની સાથે વ્યાકરણના ગુરુજી છે અને સંગીતના પણ ગુરુજી છે, પણ અહીંયા રહી અને વેદનો અભ્યાસ જે કરાવે। તો સૌથી પહેલાં અહીંયા ગુરુ વંદના થશે ચુંદડી મનોરથના પ્રારંભની પહેલાં। તો હું આટલા આવેલા વિદ્યાર્થીઓમાં એક હરિઓમ રાજ્ય ગુરુ એ સૌથી પહેલાં અહીંયા ગુરુ વંદના કરશે અને ગુરુ વંદનાથી આપણે કાર્યનો પ્રારંભ કરીએ। मम नाम हरिओम राज्यगुरु अहम परम पूज्य श्री मगन भाई विश्वनाथ राज्यगुरु बापजी द्वारा प्रेरित वडोदरा स्थिते
श्री विश्वनाथ वेद पाठशालायां पठामि। अहं श्री वेद विभूषण षष्ठवर्षे पठामि। अथ मंगलाचरणं षडंगादिवेदो मुखे शास्त्रविद्या कवित्वादिगद्यां सुपद्यां करोति गुरोरङ्घ्रिपद्मे मनश्चेन्न लग्नं ततः किं ततः किं ततः किं ततः किं। श्री विश्वनाथ महादेवाय नमः। श्री द्वारिकाधीशाय नमः। श्री सद्गुरुभ्यो नमो नमः। मया प्रणम्यते दोर्भ्यां पदभ्यां च जानुभ्यां मुरसा शिरसा दशा मनसा वचसा चेति प्रणामो दण्डवत् यथा। श्रीमत्परं सद्गुरुं स्मरामि। श्रीमत्परं सद्गुरुं भजामि। श्रीमत्परं सद्गुरुं वदामि। श्रीमत्परं सद्गुरुं नमामि। ज्ञानस्वरूपं निजभावयुक्तम् आनन्दमानन्दकरप्रसन्नं योगेन्द्रमेड्यं भवरोगवेद्यं श्रीमद्गुरुं नित्यमहं नमामि। वन्दे गुरूणां चरणारविन्दं सन्दर्शितस्वात्मसुखाम्बुधीनां जनस्य येषां गुलिवायमानं संसाररूपविषमोहादिशान्त्यै ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिः द्वन्द्वातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं त्वां नमामि। एकं नित्यं विमलमचलं सर्वदी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं त्वां नमामि। ध्यानमूलं गुरुर्मूर्ति पूजामूलं गुरुर्पदं मन्त्रमूलं गुरुर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा। गुरुर्मूर्ति स्मरे नित्यं गुरुर्नाम सदा जपेत्। गुरुरन्यं न भावयेत्। गुरुवक्त्रे स्थिता विद्या गुरुभक्त्या च लभ्यते। त्रैलोक्ये स्फुटवतारो देवर्षि पितृमानवाः कर्मणा मनसा वाचा सर्वदाराधयेत् गुरुं। दीर्घदण्ड नमस्कृत्य निर्लज्जो गुरुसन्निधौ गुरुराधीरनादिश्य गुरु परमदेवतां गुरुमन्त्रसमो नास्ति तस्मै श्री गुरुवे नमः। गुकारस्यान्धकारो हि ऋकारस्तेज उच्यते। प्रज्ञानग्रासकं ब्रह्म गुरुदेवन संशयः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। अस्तु। खूबसूरत सुंदर ગુરુ વંદના વિશ્વનાથ વેદ પાઠશાળાના બટુક એવા હરિઓમ રાજ્યગુરુ દ્વારા અહીંયા એક નાનકડો આ પાઠશાળાનો પરિચય સંસ્કૃતની અંદર, ભલે એ સંસ્કૃત મેં કીધું ને આપણે સમજીએ નહીં, પણ અહીંયા એની કિંમત શું છે એ જ્યારે યુનિવર્સિટીમાં જઈ અને જ્યારે વ્યાકરણના શબ્દો વેદના શબ્દો બોલે ને ત્યારે એનું મહત્ત્વ ખબર પડે. એવાનો અમારો ભવ્ય દુબે यहाँ से हमें परिचय देगा. आओ भव्य दुबे. खूब खूब ताड़ीओथी बटुकोने आपणे वधावशुं. अथ मंगलाचरणं वन्दे गुरूणां चरणारविन्दं सन्दर्शितस्वात्मसुखाम्बुधीनां जनस्य येषां गुलिपायमानं
संसाररूपविष मोहादिशान्त्यै श्री विश्वनाथ महादेवाय नमः। श्री द्वारिकाधीशाय नमः। श्री सद्गुरुभ्यो नमो नमः। मया प्रणम्यते दोर्भ्यां पदभ्यां च जानुभ्यां मूर्धा शिरसा दशा मनसा वचसा चेति प्रणामो दण्डवत् यथा। मम नाम भव्य दुबे। अहम परम पूज्य श्री मगन भाई विश्वनाथ राज्यगुरु बापजी द्वारा प्रेरित वडोदरा स्थिते श्री विश्वनाथ वेद पाठशालायां पठामि। अहम वेदभूषण द्वितीय वर्षे पठामि। मम श्री विश्वनाथ वेद विद्यालयः उज्जैन्याः श्री महर्षि सांदीपनि राष्ट्रीय वेद विद्या प्रतिष्ठानात् संबद्धः अस्ति। अस्माकं श्री विश्वनाथ वेद विद्यालये छात्राः सम्यक् रूपेण श्री शुक्ल यजुर्वेदान्तर्गतः माध्यान्दिनीय सहितां पठन्ति। अस्माकं षड्वर्षीयः पाठ्यक्रमः अस्ति। अस्माकं श्री विश्वनाथ वेद विद्यालयस्य पाठ्यक्रमे प्रथमं तु संस्कृतम्, आङ्ग्लं, गणितं, सामाजिकविज्ञानं च इत्यादि एते विषयाः सन्ति। अस्तु। આ બાળકે જે સુંદર એનો પરિચય આપ્યો છે, કેમ કે કદાચ જેમ હમણાં વહુજી કીધું હતું ને કે આપણે ખબર ન હોય કદાચ, પણ આ સંસ્કૃતમાં એમણે પૂર્ણ પરિચય પોતાનો આપ્યો કે આ મારું નામ છે, હું આ પાઠશાળામાં ભણું છું, મારી ક્યાંથી આ સંસ્થા ચાલે છે, કઈ રીતે, એનો પૂર્ણ પરિચય એ બાળકે આપ્યો. અને છેલ્લે સંસ્કૃતનું સંભારણ આખા આયોજન માટેનું એ हमारे दुर्गेश दुबे ने यहाँ से तैयार किया हुआ है. आओ संस्कृतનું સંભારણ અહીંયાથી આપણે સાંભળીએ. मम नाम दुर्गेश दुबे. अहम श्री विश्वनाथ मगन भाई राज्यगुरु बापजी द्वारा प्रेरित वडोदरा स्थिते श्री विश्वनाथ वेद पाठशालायां पठामि. अहम वेदभूषण षष्ठवर्षे पठामि. अथ मंगलाचरणं ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिः द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधि साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुभ्यो नमामि. श्री विश्वनाथ महादेवाय नमः. श्री द्वारिकाधीशाय नमः. श्री सद्गुरुभ्यो नमो नमः. मया प्रणम्यते दोर्भ्यां पदभ्यां च जानुभ्यां मूर्धा शिरसा दशा मनसा वचसा चेति प्रणामो दण्डवत् यथा. उत्सवप्रियाः खलु मानवाः वदति तत्र कालिदासः भारतराष्ट्रमिदम् उत्सवप्रियराष्ट्रम् अत्रत्याः जनाः विविधान् उत्सवान् उत्साहेन परिपालयन्ति. भारतोत्सवाः त्रिविधा विभक्ताः सन्ति. यथा प्रथमः धार्मिकाः उत्सवाः, द्वितीयः सामाजिकाः उत्सवाः, तृतीयः भारतीयाः उत्सवाः. भारतीयाः उत्साहेन मन्यन्ते. उत्सवप्रियाः खलु भारतीयाः. भारतीयाः एतान् सर्वान् महोत्सवान् महता प्रमोदेन सम्मानयन्ति.
अपि पर्वाणि च सोल्लासं समायोज्यन्ते उत्सवप्रियाः खलु मनुष्याः सूक्तिरियं प्रसिद्धास्ति संस्कृतजगति तेषु सर्वेष्वपि उत्सवेषु कृतज्ञतायाः प्रकटीकरणं भवति तच्च प्रकटीकरणं धर्मं राष्ट्रं समाजं च प्रति आस्थायाः समर्पणं भवति। भारतीय संस्कृतौ ज्ञानस्य प्राधान्यं वर्तते अतः अर्थे ज्ञानात् न मोक्षः सूक्तिः प्रसिद्धा तच्च ज्ञानं यदा मानवः प्राप्नोति तदैव तस्य जन्म साफल्यं जायते। भारतं हि देशः ज्ञानप्रधानः तस्मात् ज्ञानस्य ज्ञानिनां छात्रदेवतुल्यं महत्त्वं शास्त्रेषु लोकमानसेषु च विराजते। भगवदावतारभूतानां श्रीरामचन्द्र श्रीकृष्णादीनामपि श्रीवशिष्ठसान्दीपन्यादयः गुरवो अभवन् तेनैव ते जगद्गुरुपदं प्राप्नुवन्। यथा पूर्णिमायाः षोडशकला परिपूर्णाः ओषधीशः तथैव जनाः गुरोः गौरवेण परिपूर्णा भवन्तु। गौरवेणान्विताः पूर्णः ज्ञानामृतपरिप्लुताः जायन्तां सुजनाः सर्वे पूर्णा च पूर्णिमा भवेत्। जननमरणचक्रं यः समापयति प्रकाशं प्रतिनयति अज्ञानान्धकारं विनाशयति ऊर्ध्वगतिं च कारयति सः। गुरुपदवाच्यः अत्र वरेयान् ज्ञानसम्बन्धः विराजते। गुरुपदवाच्यः अत्र वरेयान् ज्ञानसम्बन्धः विराजते न तु देहसम्बन्धः पूर्णता गौरवाय भवति सा च विना गुरुं न सिद्ध्यति। अतः जीवने ज्ञानसम्बन्धार्थकं गुरुः परमावश्यकः वर्तते। प्रायः अन्तेवासिनः जीवने गुरोरुपकारः आवश्यकः यतो हि गुरुकृपया एव शिष्यस्य लौकिकं श्रेयः सम्पद्येत। तेन कारणेन शिष्यस्य यद् समर्पणं स्यात् तद् न्यूनमेव भवति। शिष्यः कदापि अनृणः न भवति। अस्माकं जीवने गुरुभक्तिरपि कल्याणप्रदा भवति। गुरोर्महत्त्वम् ईश्वरापेक्षयाप्यधिकं वर्तते। गुरोः कृते शिष्यस्य सर्वं समर्पणीयं भवति। भारतदेशे अनेके गुरवः गुरुभक्ताः शिष्याश्च अभवन्। तेषां सन्निष्ठा गुरुभक्तानां प्रसङ्गः यदा आगच्छति तदा एकलव्यस्य नाम प्रथमं गृह्यते। तस्य गुरुभक्तिर्लौकिकी दृश्यते। उत्तमगुरुभक्तिरूपेण तु एकलव्यम् एव सादरं स्मरामः। धन्या गुरुभक्तिः एकलव्यस्य। एकलव्यः गुरोः द्रोणाचार्यस्य पार्श्वे धनुर्विद्या शिक्षणाय गतवान्। तदा गुरुणा तिरस्कृतो भूत्वा वनं समागत्य गुरोः मृण्मयीं मूर्तिं संस्थाप्य तत्प्रेरणया उत्तमो धनुर्धरः जातः। एकदा सर्वे कौरवपाण्डवाः द्रोणाचार्यात् अस्त्रविद्यां पठन्तः आसन्। तदानीम् अर्जुनस्य नैसर्गिकं कौशलं दृष्ट्वा द्रोणः विचारयति स्म यथाहं जिष्णुः तथैव एनम् अर्जुनम् अपि जिष्णुं द्रष्टुं कामये। तत्समः अन्यः कश्चन धनुर्धरः न स्यात् इति।
एकदा निषादराजस्य हिरण्यधनुषः पुत्रः अस्त्रविद्यां पठितुं द्रोणसमीपम् आगतवान्, किन्तु अयं निषादवंशीयः अस्ति इति विचार्य द्रोणः तं शिष्यत्वेन न प्रतिगृह्णाति। वदति चात्वं क्षत्रियो नासि, अतः अत्र राजकुमाराणां मध्ये अस्त्रविद्यां पठितुं त्वं योग्यः न इति। गुरोः द्रोणस्य वचनवृदं श्रुत्वा एकलव्यः वनं प्रत्यागच्छति स्म, तथापि सः हतोत्साहः न जातः। तत्र द्रोणस्य मृण्मयीं मूर्तिं स्थापयित्वा तस्यामेव मूर्तौ गुरुभावं हृदि अस्थापयत्। परमया श्रद्धया युक्तः सः धनुर्विद्यायाः अभ्यासं कुर्वन् महत् अस्त्रकौशलं प्राप्नोत्। एकदा कौरवाः पाण्डवाः च द्रोणेन सह मृगयार्थं वनम् अगच्छन्। तस्मिन्नेव वने एकलव्यः धनुर्विद्यायाः अभ्यासं कुर्वन्नासीत्। तदा एकः श्वः भासन् तस्य समीपे अतिष्ठत्। कुक्कुरस्य भषणेन तस्य एकाग्रतायां विघ्नः अगच्छत्। एकलव्यः तस्य वशतः कुक्कुरस्य मुखे बाहून् बाणान् युगपद् आपूरयत्। शरपूर्णमुखः कुक्करः पाण्डवानां पार्श्वे अगच्छत्। कुक्करं दृष्ट्वा पाण्डवाः परं विस्मयं प्राप्ताः। केन धनुर्धरेण एतादृशं शस्त्रलाघवं प्रदर्शितम् इति कौतूहलेन सर्वे एकलव्यसमीपम् अगच्छन्। तेन एकलव्येनैव कुक्कुरस्य मुखं शरैः पूरितम् इति ज्ञात्वा सर्वे तम् अपृच्छन्, को भवान्, कस्य शिष्यः इति। तदा सः प्रत्यावदत्, अहं निषादाधिपतेः हिरण्यधनुषः पुत्रो द्रोणाचार्यस्य च शिष्योऽस्मि इति। एतत् श्रुत्वा पाण्डवाः द्रोणम् आवादन्, कथम् अर्जुनादपि विशिष्टोऽन्यः शिष्यः वर्तते इति। तदा क्षणं विचिन्त्य द्रोणः सव्यसाचीनमाधाय एकलव्यसमीपं गतः। एकलव्यः स्वगुरुं द्रोणाचार्यमवलोक्य प्रणम्य च नमस्कार मुद्रया अतिष्ठत्। ततो द्रोणो ब्रवीत्, यदि त्वं मम शिष्यः असि तर्हि मह्यं गुरुदक्षिणां देहि। तच्छ्रुत्वा प्रसन्नचेताः सः एकलव्यः किं प्रयच्छानि इत्यपृच्छत्। तदा द्रोणः अयाचत, तव दक्षिणहस्ताङ्गुष्ठाः दीयताम्। इदं कठोरं वाक्यं श्रुत्वापि सः प्रसन्नेन मुखेन प्रेम्णा स्वीयम् अङ्गुष्ठम् आचार्याय प्रदात्। एतदवलोक्य सर्वे महदाश्चर्यम् आपन्नाः। तस्मात् दिनात् यद्यपि वयं श्रेष्ठधनुर्धररूपेण अर्जुनं स्मरामः, तथापि उत्तमगुरुभक्तिरूपेण तु एकलव्यम् एव सादरं स्मरामः। अस्तु। આખી સંસ્કૃતની અંદર કથા લીધી છે હો. તાળીઓ નબળી ન હોવી જોઈએ. હા, ખાલી બોલવું સહેલું છે, આપણે ગુજરાતીમાં બોલી દઈએ, પણ સંસ્કૃત બોલવું બહુ અઘરું છે. અને સંસ્કૃત એ અદ્ભુત છે. અને આવો હવે ચુંદડી મનોરથ તરફ આપણે પ્રયાણ કરીએ. એની પહેલાં અહીંયા બ્રાહ્મણ જે બધા બટુક જેટલા આવ્યા છે એને એક વેદ મંત્ર દ્વારા એક વેદ મંત્ર આપણે સાંભળીએ, જે એક સાથે જે બોલે છે, અને એ એક વેદ મંત્ર સાંભળીને ચુંદડી મનોરથનો આનંદ
આપણે લઈએ અને એ વેદ મંત્રથી જેટલા આવ્યા એ આ બટુકોનો આશીર્વાદ એ તમામ આપ બધાને મળે એ ભાવથી આવો એક વેદ મંત્રથી એમના આશીર્વાદ શ્રવણ કરીએ. ઓમ સમિધાગ્નિન્દો વસ્યતગ્રેતૈર્બોધયતાતિતેમ આસમેન હવ્યાજુહોતના સમિદ્ધાય શોચિકે અગ્રેતાંતે પરાંજુહોતના અગ્નયે જાતા વેદસે અંતવાસામિદભેરાંગેરો ઘ્રેતેન વર્ધયામસે પ્રેહચ્છો ચાજવિષ્ઠ્યમ ઉપતવાગ્ને હાવિકમાતેર્ઘ્રેતાચેર્જંતો હરજત જોકસવાસામિધો મામા ઓમ ખૂબ સુંદર બટુકો દ્વારા અહીંયા વેદ મંત્રથી આપણે આશીર્વાદ પ્રાપ્ત થયા.